मान लो कहूँ तोर टूरी काली कलूटी रहितिस, बछवी रहितिस, कोनो नहीं देखतिन, तब तैं बुरा मानते भाई? सर, ये तो सही बोल रहा है, वाकई में इसमें बुरा मानने वाला कोई बात नहीं है। अरे। हाँ, का बना है? भिंडी टमाटर? अच्छा, हाँ, स्कूल भेज देबे। हाँ, हाँ। सर, सबसे पहले तो आप लोग का बहुत बहुत स्वागत है सर। आज पिक्चर रिलीज शुरू हो गए, मया के कहानी का जो सेलिब्रेशन भी से 9 दिन पूरा होइस हे, आप लोग ला अवार्ड भी आप लोग के हाथ में, तो कैसे लगा, तेकर बारे में बताओ, ये पिक्चर के अनुभव बताओ। अब पिक्चर तो का है, जैसे काम रहिसे सतीश जी के, तो वो तो 100 दिन चलना ही रहिसे सतीश जी की फिल्म ला, एमे कोई दो मत के बातें नहीं रहे। तो सतीश जी अपनो ल मौका दिस, तो अपन ला अच्छा भी लगिस कि अपन तो पहली फिल्म करन तो एक दिन चले, आज 100 दिन चली तो बहुत अच्छा लगत मोला। ले शुरू होगे मया के कहानी, जो फिल्म जो छोटे लाल जी अपन लिए खर्चा करे बेचारा, तो हमन ला सतीश सर के साथ फिल्म करे, ओकर कैसे टाइप से अनुभव ओकर बताते हो? सतीश जी के साथ में फिल्म करे से ये अनुभव होइस कि अपन पहली जो फिल्म करत रहेन, तो एकर फिल्म में आए के पहली में थोड़ा घबरासी तो लगिस, ओकर बाद जब एकर डायरेक्शन देखेन ना कि सहज सिंपल जो डायलॉग बनाए हे, तो ओला बोले में भी अपन ला आनंद आइस, कोई भी बोलही तो ये रोल में सब सक्सेस भी हो जाही। अपने मन नहीं, हर आदमी सतीश जी के डायलॉग से सक्सेस हो सकता है। सर, अभी तक आप कितना सारा पिक्चर कर चुके हैं? अभी तक 20-25 ठो तो पर्दा फिल्म करे हों और यूट्यूब ही है मोर, चलथे पप्पू चंद्राकर यूट्यूब कॉमेडी। तो सर, एक आध डायलॉग हो जाए। हाँ। एक आध परफॉर्मेंस लगे इसके साथ जो आप लोग के। तो डायलॉग तो बोलबे करबो फिल्म के तो। का बोले भैया? हाँ, तो ये मोबाइल आ जाथे अचानक, तो मोबाइल में पत्नी के फोन आ जाथे, तो हेलो, हाँ, का बना है? भिंडी टमाटर? अच्छा, हाँ, स्कूल भेज देबे। हाँ, हाँ, और ओकर साथ में चटनी। Tell me.